टुअड़ो फेरायूं दोस्त घड़ी खन दिल विंदिरायूं विंदिरायूं आओ तला टुअड़ो फेरायूं दोस्त घड़ी खन दिल विंदिरायूं मुंहिंजो लाटू सुहिणो सुहिणो रंगा रंगी ऐं मन मोहणो कारीगरा हिन खे ठाहियो वाह जो रंग सां रंग मिलायो मिलायो आओ त हिन सां रूह रिजायूं आओ त लाटूअड़ो फेरायूं आओ त लाटूअड़ो फेरायूं दोस्त घड़ी खन दिल विंदिरायूं आयुस पट जी डोर वटाए गाढ़ा फुंदण उन में लाए ॿेड़े ज़ोर सां पट ते हणंदुसि रिवड़ी झटपट हथ ते खणंदुसि कढंदो हथ ते हू कितकायूं आओ त लाटूअड़ो फेरायूं आओ त लाटूअड़ो फेरायूं दोस्त घड़ी खन दिल विंदिरायूं हथ ते खणंदुसि हेठि न रहंदो फिरंदो फिरंदो सांदह रहंदो थकिजी पवंदो गोयूं हणंदो पोइ घड़ी खन साह बि खणंदो बीहण जूं बारींदो वायूं आओ त लाटूअड़ो फेरायूं आओ त लाटूअड़ो फेरायूं दोस्त घड़ी खन दिल विंदिरायूं खणी अच लाटू डोर पोइ पुॼायूं कंहिंजो ज़ोर लाटू आहे सुहिणो मुंहिंजो नाहे हिन खां बहितर कंहिंजो छो न भला पोइ शर्त पुॼायूं आओ त लाटूअड़ो फेरायूं आओ त लाटूअड़ो फेरायूं दोस्त घड़ी खन दिल विंदिरायूं मां तिन ॾींहंनि निमाज़ पढ़ंदो हुउसि त सियारो हूंदो हो हंध में वेठे ई स्वेटर पाईंदो हुउसि मथां मफलर कोट ऐं ओवरकोट ठिकर जे कौरे खे हथ ताईं कलर लॻो पियो हूंदो हो पाणी अहिड़ो जो असुलु पारो थधी हवा जा सुसट बदन खे ॼण त चीरींदा थी विया कुबड़ो थी ॾकंदो थिड़कंदो मस्जिद ॾे वेंदो हुउसि हेतिरियुनि तकलीफ़ुनि खां पोइ ख़ुदा खे अलबत पंहिंजो करे सम्झंदो हुउसि भाईंदो हुउसि त बेनिमाज़ी कहिड़ा न बेकार आहिनि दर खोले ॿाहिरि निकिरंदो हुउसि थधि जो तूफ़ान मुंहिंजो फ़ख़ुरु ज़ोरीअ मूंखां खसे वेंदो हो ज़मीन ऐं आसमान जे विच में थधि खां सवाइ ॿियो कुझु बि न हूंदो हो नंढड़ो 11 सालनि जो ख़मीसो अॻे ई माल वठियो मूड़नि में बीठो हूंदो हो खेसि कमीस कान हुई पर हिकु थिगड़ियलु निकितल गरम कोट पियो हुउसि कारी गोॾे मथे ते मेरो कपह जो टोप मटर बि माक सां छाया पिया हूंदा हुआ 2 हथ कछनि में विझी पहिरियों उघाड़ो पाण खां डिघी लट खयूं सोढ़ो थियो बीठो हूंदो संदसि खाॾी पई खड़कंदी हुई मूंखे ॾिसी दाह कंदो हो हा मुला हू मूंखे चिड़ाईंदो हो मां तकिड़ो वधी वेंदो हुअसि ऐं हू पुठियां चवंदो रहंदो हो मुला मुला ओ मुला मां ओवरकोट जे कॉलरनि खे ठाहींदो अला ॾे वेंदो हुअसि ऐं हू ढोरनि ॾे मां वञी शुक्र अदाई कंदो हुअसि ऐं पंहिंजी सिहत ऐं ख़ुशहालीअ जी दुआ घुरंदो हुअसि हू फ़सुल जी संभाल कंदो हो ऐं भेल कराईंदो हो त सड़ी न वञे
हा मुला, हुन सुर सां लांड करे चयो। ऊंदहि में संदसि कारनि चपनि मां छा चिमकणा ॾंद ज़ाहिर थिया ऐं हू टह टह करे खिलण लॻो। बीह त सही, तुंहिंजी ख़बर थो वठां। मूं ईअं चई पेर वधायो ऐं ज़ोर सां ज़मीन ते हयो। हू छिरक भरे वठी भॻो। टपा ॾींदो, मटर लताड़ींदो यकसाई टिहारो गाम भॼी वियो। मुड़ी मुड़े निहारे वठी टह करे ॾिनई। आउ त ख़बर पवे, पोइ त मुला मुला करे वधीक चढ़ाई। हिकु ॾींहुं नेठि मूं खेसि थप हणी कढी। पहिरीं त वाड़ो थी वियो। सम्झे ई न पियसि त छो ईअं थियो। संदसि खाॾी थोरो चुंबश में आई। चप ॿाहिरि निकिता ऐं हू ॾाढो रुनो। पए सुटका भरियईं। मूं खेसि अॻे बि विढ़ंदे ॾिठो हो। खेसि को मारींदो हो त हीउ बि गारियूं ॾींदो हो, पुछा ॾींदो हो ऐं परे भॼी पथर हणंदो हो। माउ ऐं भाउ खे बि पथर हणंदो हो। मूंखे न की गारियूं ॾिनई, न की भॼी वियो। बीठो रहियो ऐं रोंदो रहियो। मुला अलाह अकबर चयो। मां निमाज़ पढ़ी मोटियसि त बि पए रुनो। मूं घड़ी खनि बीही खेसि ॾिठो। हुन ठूंठ आॾो ॾेई पंहिंजो मुंहुं लिकाए छॾियो। मुंहिंजे दिलि में थी त जेकर मूंसां बि विढ़े। भॼी ऐं पथर हणे। ॿिए ॾींहुं वरी साॻी कार। ॿाहिरि निकितुसि ऐं ख़मीस रड़कई। आ मुला, ऐं वठी भॻो। ख़बर नाहे हुनखे मुला खां अहिड़ी नफ़रत छो हुई। पहर सिज धारे मां ख़मीस जे घर वटां लंघियुसि। छिनल खट ते उस में पुराणी रिलीअ हेठां वेढ़ियो सिड़ियो पियो हो। माणस छेड़ा कंदे चयो, माल वठी मोटियो आहे त ॿीणो थी किरियो आहे। टुकुर बि न खाधई। महीने खां ॿीहर थो अचेसि। मुला नूरल खां ॿधायो भोमांसि। मूं बि रिली मथे खणी ॾिठो। उन्हीअ फाटल कोट में पहिरियों घाड़ो ख़मीसो पियो हो। संदसि कारो रंग अञा बि काराटिजी वियो हो। अखियूं ॻाढ़ियूं ऐं मग़ज़ बाह। संदसि खुलियल वात मां गजी थे वई। अखियूं फिरी वियूं हुअसि ऐं संदसि अछा सुहिणा ॾंद भवाइता थे लॻा। मूं तहां कई। माणस भॼंदी आई। पिणस खे घुरायो वियो। इस्पताल 6 मील परे हुई। डॉक्टर ख़र्ची बि वठंदो हो। छोकर घणनि जो महिमान हो। मूं पंहिंजो कोट लाहे मथां एसि विधो। केॾी न हमदर्दी। ख़मीसे खे मुला वेंजारियो। मेरो कोट लाहे नओं वेढ़ियो। मूं अतुर बांधो। संदसि नंढड़ा ॾंद अञा बि थधि जी शिकायत करे रहिया हुआ। खे सिधो सऊं खट ते सुम्हारियो वियो। सभिनी कतार ॿधी ऐं मुला अलाह अकबर चयो। मूं वारो कोट मुला खयो। ॿिए ॾींहुं ख़मीसे जो नंढो भाउ महर ॾांद वठियो बीठो हो। खेसि उहो ई ख़मीसे वारो कोट पियल हो। एॾा दर्द हयात असांखे अर्पिया जो। एॾा दर्द हयात असांखे अर्पिया जो। रोलोए ऋण में दूर हलिया विया पंहिंजा जो। एॾा दर्द हयात असांखे अर्पिया जो। रोले ऋण में दूर हलिया विया पंहिंजा जो। जाॾे काॾे सांत ख़ामोशी खाए। जाॾे काॾे सांत ख़ामोशी खाए थी। राह तकनि था ख़ाली घर जा कमरा जो। आउं अकेलो आहियां नया छा मालूम। आउं अकेलो आहियां नया छा मालूम। रोज़ अचनि था जानी तुंहिंजा सपना जो। आउं अकेलो आहियां नया छा मालूम। रोज़ अचनि था जानी तुंहिंजा सपना जो। खोले मुंहिंजो अंदर कंहिं बि आहे ॾिठो। खोले मुंहिंजो अंदर कंहिं बि आहे ॾिठो। ॿाहिरि वेठो टांक ॾियां थो एॾा जो। खोले मुंहिंजो अंदर कंहिं बि आहे ॾिठो। ॿाहिरि वेठो टांक ॾियां थो एॾा जो। सभु कुझु हूंदे कुझु बि नाहे यार बचो। सभु कुझु हूंदे कुझु बि नाहे यार बचो। बांह सिरांदी हूंदे आहियां तन्हा जो। सभु कुझु हूंदे कुझु बि नाहे यार बचो। बांह सिरांदी हूंदे आहियां तन्हा जो। वक़्तु हथनि मां वाचूड़े जीअं यार वियो। वक़्तु हथनि मां वाचूड़े जीअं यार वियो।
खोड़ उम्मीदूं न थियासीं ॾाढा। वक़्तु हथनि मां वाचूड़े जीअं यार वियो, खोड़ उम्मीदूं न थियासीं ॾाढा। वाह ज़बरदस्त। चयाई नेठ छा आहे, चयुमि रब जी रज़ा आहे। चयाई नेठ छा आहे, चयुमि रब जी रज़ा आहे। चयाई ख़ुशगुज़ारी थो, चयाई ख़ुशगुज़ारी थो, चयुमि जीवन सज़ा आहे। चयाई ख़ुशगुज़ारी थो, चयुमि जीवन सज़ा आहे। चयाई को मिलई भी थो, चयाई को मिलई भी थो, चयुमि हर को जुदा आहे। चयाई ख्वाब ॾिसंदो आहियां, चयाई ख्वाब ॾिसंदो आहियां, चयुमि निंड ई ख़फ़ा आहे। चयाई ख्वाब ॾिसंदो आहियां, चयाई ख्वाब ॾिसंदो आहियां, चयुमि निंड ई ख़फ़ा आहे। चयाई छा बची हाणे, चयाई छा बची हाणे, चयुमि सभु कुझु फना आहे। चयाई हाणे छा थींदो, चयुमि हाफ़िज़ ख़ुदा आहे। चयाई हाणे छा थींदो, चयुमि हाफ़िज़ ख़ुदा आहे। चयाई निंड ईंदी थी, चयाई निंड ईंदी अथई, चयुमि साम्हूं संझा आहे। संझा वरी न ॾिठी। चयाई निंड ईंदी अथई, चयुमि साम्हूं संझा आहे। हूअं त पुराणी सखर में मुंहिंजो चौमाड़ घर सिंधुअ खां सो कदमनि ते हूंदो हो ऐं उन्हारे में जॾहिं पिरह जो हीर हिंदोरे वांगुरु घुलंदी हुई, तॾहिं मां 4 बजे सुबुह जो उथी बिजलीअ जी रोशनीअ ते शाह जो उर्दूअ में मंज़ूम तर्जुमो कंदो हुअसि। उन तर्जुमे में कॾहिं पंहिंजी काई ख़ूबसूरत सिट वधाए छॾींदो हुअसि, छो त दिल में ईंदो हो त इहा सिट भिटाईअ खां भुलिजी वई हुई ऐं हुन न लिखी हुई। अटकल 5 बजे थक भञण लाइ मां कर मोड़े चित जी भित तां ॾिसंदो हुअसि, जॾहिं पिरह सिंधुअ ते कर मोड़ींदी हुई ऐं भरिसां ॿेले मां हज़ारें पखी कतारूं करे आसमान में भिटाईअ जी सिटुनि वांगुरु उॾामंदा वेंदा हुआ। घणो करे उहे वहिया हूंदा हा जे रोहड़ी ऐं खैरपुर जी खजनि ॾांहुं वेंदा हा। ज़रीना जी निंड मां अख खुलंदी हुई त कावड़ जी चवंदी हुई, तोखे अहिड़ी कहिड़ी आदत आहे, साझुरी बती ॿारे कची निंड मां थो जाॻाई, भिटाई को भॼी त नथो वञे। पोइ रोशनीअ ते ई अखियूं ॿूटे सुम्ही पवंदी हुई। जवानीअ जी निंड बि केतिरी प्यारी थिए थी, पर मूंखे भिटाईअ जी वाईअ जी इहा सिट विमासियो न वेण जोभन 2 ॾींहड़ा दिल में खुपी वई हुई। सदाई मूं ईअं सम्झियो आहे त शाइरी निंड जी पहाज आहे, ॿई गॾु न रही सघंदियूं आहिनि ऐं ॿिन्ही मां हिक खे चूंडणो पवंदो आहे। शाइरी आरसी माण्हूअ जे वस जी ॻाल्हि न आहे। शाइर जे शऊर, तहतुल शऊर ऐं लाशऊर खे 24 कलाक उन जी राह ते रहणो आहे। बाख जो मूंखे हेठियों फारसी शेर बि बार बार यादि ईंदो आहे, जंहिंजो तर्जुमो आहे त पिरह फुटीअ जो हीर एतिरो आहिस्ते घुली रही आहे जो गुल जे पन तां माक फुड़ो बि नथो चुल्हे। सिंधु मस्तीअ में वहंदी वेंदी हुई, ईअं लॻंदो हो त मुंहिंजे घर जे भरिसां वही रही आहे। गालिब कहिड़ो न चङो चयो हो, वो फिराक और वो विसाल कहां,
वो शबो रोज़ माहो साल कहाँ। ईअं त मूं पंजनद सतलज ऐं रावीअ में सिज खे कंहिं तलाई मुर्गाबीअ वांगुरु टुॿी ॾींदे ॾिठो आहे। बांग्लादेश में उन जा किरणा कर्नाफिलीअ, गंगा, पद्मा ऐं मेघना नदीअ में ईअं चिमकंदा ॾिठा हा जीअं कंहिं नवेली नार जो मुंहुं उस में बहकंदो आहे। इहे मंज़र बार बार मुंहिंजी शाइरीअ में उभरी आया आहिनि। मुंहिंजो तहतुल शऊर हिन काइनात जो ख़ूबसूरत तहखानो आहे जंहिंमें समुंड आहिनि, नदियूं आहिनि, सिज आहिनि, चंड आहिनि, सितारा ऐं कतियूं आहिनि। उन्हनि जो गुरूब ऐं तुलू आहे। निंड ऐं जाग जा उहे प्यारा पल आहिनि जॾहिं मूं कंहिंखे काइनात खां बि वॾी आगोश में समेटियो आहे, मोहबत कई आहे, अखियूं, चप, गल, गिची, अंग अंग चुमियो आहे ऐं हुनखे काइनात खां वॾी शइ वांगुरु समझी हुनजी परस्तिश कई आहे। वफा कुछ भी नहीं, वफा कुछ भी नहीं, जफा कुछ भी नहीं, वफा कुछ भी नहीं, जफा कुछ भी नहीं। सुनने की हकीकत, सुनने की हकीकत, सफा कुछ भी नहीं। वाह, बड़ी वफा कुछ भी नहीं, जफा कुछ भी नहीं। सुनने की हकीकत, सफा कुछ भी नहीं। सिवा तुझे आदम, सिवा तुझे आदम, हवा कुछ भी नहीं। सिवा तुझे आदम, हवा कुछ भी नहीं। कब्र दे कनायों में, कब्र दे कनायों में, पूछा कुछ भी नहीं, जफा कुछ भी नहीं, वफा कुछ भी नहीं। वरी ॿुधाए जो आदम वारो। अच्छा, बिल्ला सिवा तुझे आदम, सिवा तुझे आदम, हवा कुछ भी नहीं। बिलावल लॻाणो, सज़ा कुछ भी नहीं, जफ़ा कुछ भी नहीं, वफ़ा कुछ भी नहीं। वाह, संझा के रोज सारी थो, संझा के रोज सारी थो, हयाती कीअं गुज़ारी थो। संझा के रोज सारी थो, हयाती कीअं गुज़ारी थो। उहो सरताज छा आहे, उहो सरताज छा आहे, असांखे रोज मारी थो, हयाती कीअं गुज़ारी थो। समूरो साथ लुटिजी वियो, समूरो साथ लुटिजी वियो, अञा कंहिंखे पुकारी थो, हयाती कीअं गुज़ारी थो। ॾिसी ही शाम जा मंज़र, ॾिसी ही शाम जा मंज़र, रुगो छो नीर हारी थो। ॾिसी ही शाम जा मंज़र, रुगो छो नीर हारी थो, हयाती कीअं गुज़ारी थो। संझा के रोज़ सारी थो, न ईंदा यर अचण वारा, न ईंदा यर अचण वारा, अदा कंहिं लाइ निहारी थो, हयाती कीअं गुज़ारी थो। संझा के रोज़ सारी थो, हयाती कीअं गुज़ारी थो। शाह साईं, मोहब्बत जो शायर, रिटन बाय जगदीश लच्छाणी, वॉइस फौजिया नाज़। सिंधी अदब जी तारीख़ में रोमानवी अदब को नओं न आहे, काफ़ी आगाठो आहे। रिवायत जे मफ़हूम में रोमानियत, हुस्न जमाल, सूंह सां मोहब्बत ऐं इश्किया मौज़ून खे सॾियो वियो आहे। पर रोमानियत जो मफ़हूम फ़क़ति प्यार ऐं मोहब्बत न आहे। प्यार, मोहब्बत ऐं जमालियात एस्थेटिज़म त रोमानवी रुझान जो हिकु रुख या जुज़ आहे। जमालियात अरबी लफ़्ज़ जमाल मां निकितल आहे,
जंहिंजी माना सूंह जो ज़िक्र आहे। जमालियात हिकु अहिड़ो नज़रियो आहे जंहिंजे ज़रिए सुंदरता जी साराह करे इंसानी एहसासनि खे उजागर करण जी कोशिश कजे थी। इहो लाड़ो असांजे अवाइली सिंधी अदब में निमाया आहे, ख़ासि करे रोमानवी लोक कथाउनि जहिड़ो उमर मारवी, सोहणी मेहार, ससी पुनू, लीला चनेसर, मूमल राणो वग़ैरह। उन्हनि कहाणियुनि खे सिंधीअ जे असासी शाइरनि ख़ासि करे शाह अब्दुल लतीफ़ भिटाईअ पंहिंजे रिसाले में अमर बणाए छॾियो आहे। अज़ीम शाइरनि जी शाइरी ज़मान ऐं मकान जे पाबंदियुनि खां परे हूंदी आहे, वक़्त जे वाव ऐं ताव खां आजी आहे। सिंधीअ जो शाह अब्दुल लतीफ़ भिटाई पिणु अहिड़ो ई शाइर आहे। शाह साईंअ जे सूरमिन जो शाइर आहे। शाह लतीफ़ मोहब्बत जो शाइर आहे। इश्किया शाइरीअ जो अलमबरदार आहे। शाह लतीफ़ खे औरत जे एहसासनि, जज़्बनि ऐं नफ़्सियाती कैफ़ियतुनि जी पूरी पूरी परोड़ हुई। हू औरत जे दिल जी धड़कनुनि खां पूरी तरह वाक़िफ़ हो। इश्क, आशिक़ ऐं माशूक़ जी अलॻि अलॻि दिली एहसासनि खे खणी शाह जजो कलाम चयो आहे। हठ ऐं होॾ, न्याज़ ऐं नुड़त, अंगल ऐं आर, रोज़ राड़ो, नाज़ ऐं नखरो, कावड़ ऐं गुस्सो, रंज ऐं रुसामो वग़ैरह दिली कैफ़ियतुनि जो इज़हार शाह अब्दुल लतीफ़ भिटाईअ तमामु सदाकत ऐं गैर मसनूई ढंग सां कयो आहे। शाह लतीफ़ जी हर सूरमीअ जो पंहिंजो पंहिंजो रंग आहे। सुहिणी, ससी, लीला, मोमल, मारवी, नूरी ऐं सोरठ जा किरदार तमामु निफ़ासत सां बयानु कयल आहिनि। सिंध जी हर सूरमी पंहिंजी पंहिंजी खूबी खणी हली आहे। प्यार ऐं मोहब्बत हिकु आफ़ाक़ी अहसास आहे जेको अॻिते हो, हाणे बि आहे ऐं आईंदा बि रहंदो। पर प्रेम जे पेचरे ते हलणु सवलो न आहे, बेहद ओखो आहे, कंडनि सां भरियल आहे, सिर तिरीअ ते खणी हलणो आहे। तॾहिं त शाह साईं फरमाए थो, मोहब्बत जे मैदान में सिर जो सांगो मकर, लाहे सिर लतीफ़ चए अॻियां दोस्तनि धर, इश्क नांग पर ख़बर खाधनि खे पवे। सूर्यमन कल्याण जो इहो बैत हुयो। शाह लतीफ़ भिटाईअ जूं सूरमियूं सचे इश्क जो उहिञाण बणिजी पंहिंजे महबूब जी हासिलात लाइ तड़पनि थियूं। शाह लतीफ़ इहो भारतीय भक्ति जो रुख अख़्तियार कयो आहे, जंहिंमें औरतुनि मार्फती मन जे नफ़ीस एहसासनि जो सभावीक ऐं सदाकत भरियो इज़हार थी सघियो आहे। शाह साईंअ जे किसनि जो मरकज़ी किरदारु औरत आहे, जेका इश्क जी मुजस्सिम आहे, इश्क लाइ पंहिंजो सिर घोरण लाइ तयारु आहे। शाह लतीफ़ जी पहिरीं सूरमी सुहिणी आहे। सुहिणी मेहार जी मोहब्बत में 29 ऊंदाही में दरिया जे दहशतनाक कुन लहरुनि वागुनि जी परवाह करण बिना ई पाणीअ में टपी पवे थी। शाह लतीफ़ जी ॿी सुरमी ससी इश्क ऐं मोहब्बत जो मुजस्सिम आहे। उहो ई सबबु आहे जो शाह पंहिंजो घणे में घणो कलाम ससुई ऐं सदस सूरनि ते चयो आहे। शाह जे रिसाले में ससुईअ लाइ 5 सुर वक़्फ़ कयल आहिनि, जिन में शाह ससुईअ खे ॻायो आहे। लॻे थो शाह जी सभ खां प्यारी सूरमी ससुई आहे। शाह ससुईअ जे दिली उमंगनि ऐं एहसासनि जो इज़हार तमामु ख़ूबसूरतीअ सां कयो आहे। शाह लतीफ़ ससुईअ जे किरदार में इंसानी स्वभाव जूं मिड़ई दिली कैफ़ियतूं चिटियूं आहिनि। गम, फ़िक्र ऐं सोच जूं लाहियूं चाढ़ियूं ज़हनी ऐं जज़्बाती असर हेठि हुन जी पाण सां ख़ुदि कलामी मुश्किलातुनि जे बावजूदि विसल जे दामन खे न छॾणु ऐं अहिड़ा ई कुझु ॿिया नुक़्ता आहिनि जेके शाह बिल्कुलु सुहिणे पेराए में पेश कया आहिनि। ससुईअ जे किरदार जो बुनियादी पहलू आहे इश्क ऐं अटल इरादो। डूंगर डोरण में हिन जा पशम जहिड़ा पेर छिलजी पवनि था, त बि हू पुनू लाइ परेशान आहे
उहो ज़रो बि नथी घबराए। उहो हिन जो पुनू लाइ बेपनाह मोहबत जे जज़्बे जो इज़हार आहे, जंहिं लाइ शाह साईं फरमाए थो, मोहबत जन जे मन में तन तशनगी तार, पी प्यालो उन जो उन सी उन थियार, पुनू पाण प्यार त उन सी उन उझाया। शाह लतीफ़ एक आम रवाजी स्तरीय जे रूप में ससी जे नक्श निगारी कई आहे। पंध ऐं ॾुख, मूंझ ऐं मायूसी खेसि रत रुआइनि था। हू हिकु आम औरत जीअं पंहिंजे दिलि जो हाल ओरींदे चवे थी, देसी सेण कजनि परदेसी कहिड़ा पिरी, लॼो लाॾुअणा कयो पंहिंजे देस वञनि, पुॼाणा पिरियुनि कजे बस बंभोर खां। शाह लतीफ़ सिर सामूंडीअ में वणजारी जे दिली कैफ़ियतुनि जो जेको चिट चटियो आहे, सो हियांव में वढ विझे थो। शाह अब्दुल लतीफ़ जे रिसाले में इश्क जा सभु रंग मौजूद आहिनि, इंतज़ारी, बेताबी, लुछण, फतकण, रोज राड़ो वग़ैरह। शाह साहब जो खोड़ सारो कलाम अहिड़े कैफ़ियतुनि ते मबनी आहे। शाह जो आशिकाणो कलाम उन जे रूह जे गहराइनि मां झिणे जीअं फुटी निकितो आहे। उन करे पढ़ंदड़ तोड़े ॿुधंदड़ खे घाए विझे थो। उहो शाइराना खूबियुनि सां मालामाल आहे। शाइरीअ जूं तमामु सनतूं शाह पंहिंजे इश्किया इज़हार में बख़ूबी कमालियत सां इस्तेमालु कयूं आहिनि। शाह जो कलाम कननि मां लंघी दिलनि ते कब्ज़ो करे थो ऐं ॿुधण शर्त वजद में अची वञे थो। सद समा